अज्ज दे इस कार्यक्रम च सारें दा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्ज दी इस गजल गोश्ठी च शायरें दा, शोरा हजरात दा। स्वागत ऐ सारे दिक्खने आह्लें दा, जेह्ड़े साढ़े कन्नै इस कार्यक्रम च न, उं'दा, जेह्ड़े असें फेसबुक राहें दिक्खा दे, उं'दा सभनें दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। और अस उम्मीद करने आं जे तुस साढ़ा अज्ज दा कार्यक्रम पसंद करगे ओ। दरअसल एह् डोगरी संस्था पासेआ कवि गोश्ठी दा पैह्ला प्रोग्राम ऐ। हाली तक जेह्ड़े कार्यक्रम अस जूम उप्पर करने आं जां इंटरनेट राहें करने आं, ओह् हाली तक क्हानी गोश्ठियां असें कीतियां न और ओह् बड़ियां सफल रेहियां न। उ'नेंगी बड़े लोकें दिक्खेआ ऐ, तुसें सब लोकें बड़ा पसंद कीता ऐ, सारी दुनिया च पसंद कीता ऐ। तो अस इसदे कोला उत्साहित होइयै असें सोचेआ कि अस अपनी कवि गोश्ठी व्हाट्सएप उप्पर करने आं, जेह्दी व्यूअरशिप लिमिटेड ऐ, जिसी सब लोक सारी दुनिया च नहीं दिक्खी सकदे, थोड़े लोक दिक्खी सकदे न। फिर असें सोचेआ कि कुसै तरीके कन्नै कविता गी बी, गजल गी बी लोकें तक पजाया जा। जेल्लै एह् गल्ल सोची, असें ख्याल आया कि शायरी च जेह्ड़ी सारे कोला मकबूल विधा ऐ और जिसी सारे कोला बद्ध पसंद कीता जंदा ऐ, ओह् ऐ साढ़ी गजल। और गजल हर जबान च गै बड़ी पसंद कीती जंदी ऐ, जित्थै जित्थै बी गजल ऐ। और डोगरी दी गजल बी बड़ी पसंद कीती जंदी ऐ, बड़ी मकबूल ऐ। और साढ़े कोल लिखने आह्ले जेह्ड़े गजल इस बेल्लै लिखा करदे न, बहुत ही अच्छी गजल, बड़ी पायदार और बड़ी म्यार दी गजल लिखा करदे न। और अज्ज अस जिनें लोकें गी लेइयै तुं'दे कोल आए आं, जिंदियां गजलां अस चाह्न्ने आं कि तुस सारे जने सुनो और ओह्दा आनंद लैओ, ओह् साढ़े स्हाब कन्नै इसलै डोगरी दे शीर्षस्थ जेह्ड़े बड़े अच्छे गजल लिखने आह्ले न इस बेल्लै, ओह् सारे लोक अज्ज साढ़ी इस मैहफिल च शामिल न। अस सारें गी शामिल नेईं करी सकदे, एह् बी गल्ल इसदी अस माफी मंगी लैन्ने आं, क्योंकि एह् कार्यक्रम इन्ना लम्मा नेईं कीता जाई सकदा। घंटे सवा घंटे दा कार्यक्रम होंदा ऐ, इस वास्तै थोह्ड़ा चुनना पौंदा ऐ। ते कुछ गजल जेह्ड़े हाली इस कार्यक्रम च नेईं आई सके साढ़े शायर, उ'नेंगी अस अगले कार्यक्रम च न्योता देगे और अगले कार्यक्रम च तुं'दे कन्नै मलागे। अज्ज दा एह् कार्यक्रम, इसदा संचालन करा करदे न साढ़े बड़े अच्छे डोगरी दे बड़े पुख्ता गजल लिखने आह्ले श्री सुशील बेगाना जी। ते अज्ज दे इस कार्यक्रम दी प्रधानता करनी ऐ श्री आरसी जी ने। और आरसी साहब इक बड़े सीनियर गजल लिखने आह्ले शायर न। हून में सारा कार्यक्रम दा संचालन श्री सुशील बेगाना हुंदे गी सौंपना। ओह् आपूं अग्गें दा कार्यक्रम बधाङन ते ओह् अपने स्हाब कन्नै इसी जि'यां चलाना चाह्न, इ'यां चलाङन। इक बारी परतियै तुं'दा सारें दा बड़ा बड़ा निग्घा स्वागत और अस उम्मीद करने आं कि एह् कार्यक्रम बहुत पसंद कीता जाग। सुशील जी, लाओ तुस अपनी कमान संभालो। शुक्रिया, प्रोफेसर ललित मगोत्रा जी। प्रोफेसर ललित मगोत्रा जी डोगरी संस्था दे ना छड़े प्रधान न, बल्कि साढ़े लेई इक मॉडल न। इं'दा इक इक शब्द और इं'दा इक इक कम्म साढ़े लेई प्रेरणा स्रोत ऐ। बहुत बहुत शुक्रिया। अज्ज दे इस गजल गोश्ठी च में तुं'दा सभनें दा स्वागत करना। अज्ज दी इस गजल गोश्ठी च जेह्ड़े शोरा हजरात साढ़े कन्नै मौजूद न, ओह् न मोहतरमा कीर्ति ठाकुर जी, मोहतरम जनाब सुनील शर्मा जी, जनाब रतन दोशी जी, मोहतरमा विजया ठाकुर जी, जनाब अशोक अंबर जी, डॉक्टर यश रैना जी, जनाब सुरजीत होश बड़सली जी, कर्नल राज मनावरी जी, जनाब पूर्ण चंद्र शर्मा जी, जनाब श्याम साजन जी ते दीपक आरसी जी। जनाब दीपक आरसी जी इक नामवर शायर न, हिंदी, उर्दू ते डोगरी दे, जेह्ड़े अज्ज दी अध्यक्षता करा करदे न। में उं'दे कोला इजाजत चाह्न्नां जे अज्ज दी इस गजल गोश्ठी दी शुरुआत कीती जाए। आरसी साहब, इजाजत ऐ? जी, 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 जी। जरूर, जरूर, जरूर। करी सकदे। शुक्रिया सर। ओ। शुरू करो। शुक्रिया। जी, जी। में सारें कोला पैह्लें गजल पढ़ने लेई जिस शायर गी दावत देन जा करना, ओह् उधमपुर थमां न, कीर्ति ठाकुर जी। ओह् आखदियां न, "गास दा करना हा सौदा तां कदें, में निं लाई रास मेरी धरती दा।" आह, क्या बात। मोहतरमा कीर्ति ठाकुर जी, में तुसें दावत-ए-सुखन दिन्ना जे तुस आओ ते अपना कलाम असेंगी सनाओ। धन्नवाद सर। मंच उप्पर आसीन सारे महानुभावें गी ते सारे सुनने आह्लें गी मेरा दमैं हत्थ जोड़ियै प्रणाम। दो गजलें दे चंद शेर में तुं'दे सामने रखगी। इरशाद। अगर मंच दी इजाजत होऐ तां में शुरू करां? जी, जी। शुक्रिया सर। सर, मतला ऐ कि तनै अंदर समीने दा तरीका, तनै अंदर समीने दा तरीका बड़ा औखा ऐ जीने दा तरीका। कि तनै अंदर समीने दा तरीका बड़ा औखा ऐ जीने दा तरीका। और शेर ऐ सर कि सुभाऽ मेरा बरीका जागतू ऐ, सुभाऽ मेरा बरीका जागतू ऐ, करी दिक्ख हां पतीने दा तरीका। करी दिक्ख हां। अच्छा शेर है। सुभाऽ मेरा बरीका जागतू ऐ, करी दिक्ख हां पतीने दा तरीका। और शेर दिक्खेओ कि नकोरा चादरू लीरा में कीता, नकोरा चादरू लीरा में कीता, सखोआ नेईं पसीने दा तरीका, सखोआ नेईं पसीने दा तरीका। और इक शेर बेगाना सर कि शतीरें गी दना डिबकन निं दिंदा, शतीरें गी दना डिबकन निं दिंदा, बड़ा भांदा मी लीने दा तरीका, बड़ा भांदा मी लीने दा तरीका। तनै अंदर समीने दा तरीका, बड़ा औखा ऐ जीने दा तरीका। क्या बात, बड़ा औखा ऐ जीने दा तरीका। शुक्रिया सर। और इक गजल दे किश होर शेर। इरशाद। धन्नवाद सर। मतलब ऐ कि उस कदें मनमर्जियां छुड़ियां नेईं, उस कदें मनमर्जियां छुड़ियां नेईं, पर असें हमदर्दियां छुड़ियां नेईं। क्या बात। उस कदें मर्जियां छुड़ियां नेईं, पर असें हमदर्दियां छुड़ियां नेईं। और गौर चांह्ग कि राखिया जिसगी बठाना हा दना, राखिया जिसगी बठाना हा दना, उस अजें तक चोरियां छुड़ियां नेईं। क्या बात है, क्या बात है। वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। कि राखिया जिसगी बठाना हा दना, उस अजें तक चोरियां छुड़ियां नेईं। वाह, वाह। और आस भामें नित खुरदी ऐ मेरी, आस भामें नित खुरदी ऐ मेरी, पर अजें में हीखियां छुड़ियां नेईं। आस नित खुरदी ऐ मेरी, पर अजें में हीखियां छुड़ियां नेईं। और इक शेर कि उस दिलै मेरे पर जंदरा लाई ऐ, उस दिलै मेरे पर जंदरा लाई ऐ, कोल मेरे कुंजियां छुड़ियां नेईं। वाह, वाह, वाह। दिलै मेरे पर जंदरा लाई, वाह। दिलै पर जंदरा। कुंजियां छुड़ियां नेईं। बहुत शुक्रिया सर। और शेर कि मैह्ल दस्से उस बड़े बसदे मगर, मैह्ल दस्से उस बड़े बसदे मगर, मेरियां में कुल्लियां छुड़ियां नेईं, मेरियां छुड़ियां नेईं। बहुत अच्छे। और आखिर च इक शेर होर आखां, गास छूहियै बी तुगी अ'ऊं दसदी, गास छूहियै बी तुगी अ'ऊं दसदी, ढिल्लियां तूं डोरियां छुड़ियां नेईं। छुड़ियां नेईं। ढिल्लियां तूं डोरियां छुड़ियां। वाह, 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 वाह। शुक्रिया सर। वाह कीर्ति जी, बहुत अच्छा शेर है, बहुत अच्छा शेर। धन्यवाद सर। कि गास छूहियै बी तुगी अ'ऊं दसदी, ढिल्लियां तूं डोरियां छुड़ियां नेईं, उस कदें मनमर्जियां छुड़ियां नेईं, पर असें हमदर्दियां छुड़ियां नेईं। बहुत शुक्रिया सर। क्या बात है, क्या बात। बहुत बहुत शुक्रिया कीर्ति ठाकुर जी। राखिया जिस बठाना हा दना, उस अजें तक चोरियां छुड़ियां नेईं। क्या बात। बहुत, बहुत खूब। शुक्रिया सर। हून में जिस शायर गी दाते-सुखन देन जा करना, ओह् कुसै तारुफ दे मोहताज निं हैन। में ठंडा हा तां निं पुच्छी कुसै ने बात मेरी। में ठंडा हा तां निं पुच्छी कुसै ने बात मेरी, में तत्ता हां तां की छिड़कन मेरै तवै पानी। क्या बात। शर्मा जी। मोहतरम जनाब वास्तै आओ ते धन्यवाद। अपना कलाम सुनाओ। धन्यवाद सुशील बेगाना जी। मेरी गजल पेश ऐ। जी। आवाज आ दी ना? हां जी, बड़ी बधिया। एह् गिट्टै गिट्टै, एह् गिट्टै गिट्टै जां गल गल मेरै रवै पानी। एह् गिट्टै गिट्टै, एह् गिट्टै गिट्टै जां गल गल मेरै रवै पानी, कदें निं वक्त दे दरेआएं पवै। एह् गिट्टै गिट्टै गल गल मेरै रवै पानी, कदें निं दरेआ परें पवै पानी। पवन, इक मिनट ठैहरेओ। सुनील जी, इक मिनट ठैहरेओ। पवन जी, जरा चैक करो, आवाज की कटोआ दी ऐ इंदी? उं'दा सिग्नल कमजोर ऐ सर। तुं'दा सिग्नल शायद थोह्ड़ा, बिच ना आवाज ना ओह् म्यूट होई, ओह् क्रैश होआ दी ऐ। अच्छा, हून ठीक ऐ? हां, बोलो। ठीक आ दी, बिच कुतै इक वर्ड इ'यां स्किप होई। अच्छा, अच्छा, ठीक। एह् गिट्टै गिट्टै जां गल गल मेरै रवै पानी। एह् गिट्टै गिट्टै जां गल गल मेरै रवै पानी, कदें निं वक्त दे दरेआ परें पवै पानी। परें पवै पानी, वाह, वाह। हां, कदें निं वक्त दे दरेआ परें पवै पानी। शेर दिक्खेओ। ओह् उछला, ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। ओह् उछला, अच्छा, ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। हां। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। मनै च ठंडी रूहै दा मगर नवै पानी। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। मनै च ठंडी रूहै दा मगर नवै पानी। एह् मारै केईं डुआर भरै। हेलो। जरा इक मिनट ठैहरो, सुनील जी। अच्छा, हां, आवाज निं आ दी। कटोआ दी ऐ। हां, कटोआ दी, मिगी लग्गा दा। जां ते तुं'दे हिलने कन्नै जां ओह्दे कन्नै कोई प्रॉब्लम आ दी ऐ, जां केह् वजह ऐ? इ'यां तुं'दी इमेज ठीक आ दी, इमेज बी रुकदी ऐ बिच। जरा पिछला शेर परतियै पढ़ो। अच्छा। परतियै पढ़ो। हां, में पढ़ना। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। ओह् उछला छल सर, अगर एह् अपनी वीडियो बंद करी लैन ते इं'दी वाइस ठीक होई जानी, मिगी लगदा। चलो, वीडियो बंद करी लैओ, इ'यां पढ़ो। अच्छा, इक मिनट करने। हां, ठीक ऐ। हून सुनो, हून ठीक ऐ इसलै आवाज? देखो। हां, ठीक आ दी ऐ, बोलो। बोलो। नेईं। ना, ना, ना। वीडियो बंद कर लैओ। उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। नेईं आ दी? सुनील सर, अगर वीडियो ऑफ कर लैओ ना। आ दी आवाज? बंद। वीडियो तुस बंद करी ओड़ो ना। कीता वीडियो ऑफ। सिर्फ ऑडियो रक्खो। वीडियो बंद करी ओड़ेआ ना में, ऑडियो रक्खे दा। अच्छा, बोलो। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। ठीक ऐ आवाज? जी, जी। हां, हां। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। मनै च ठंडी रूहै दा मगर नवै पानी। हां। ओह् उछला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। मनै च ठंडी रूहै दा मगर नवै पानी। शेर दिक्खेओ, ता उम्र छाल एह् मारै, केईं डुआर भरै। ता उम्र छाल एह् मारै, केईं डुआर भरै। तां होआ केह्, कदें जीवन दा जे चवै पानी। तां उम्र छाल एह् मारै, केईं डुआर भरै। तां होआ केह्, कदें जीवन दा जे चवै पानी। एह् मेरी अक्ख गै करदी ऐ पानी पानी जो। एह् मेरी अक्ख गै करदी ऐ पानी पानी जो। निं तां ऐ नजरी च, निं तां ऐ नजरी च सैह्‌रा नजर लवै पानी। एह् मेरी अक्ख गै करदी ऐ पानी पानी जो। निं तां ऐ नजरी च सैह्‌रा नजर लवै पानी। में ठंडा हा, में ठंडा हा तां निं पुच्छी कुसै ने बात मेरी। में ठंडा हा तां निं पुच्छी कुसै ने बात मेरी। में तत्ता तां की छिड़कन मेरै तवै पानी। बहुत अच्छा। गिट्टै, हां। वाह, वाह। एह् गिट्टै गिट्टै जां गल गल मेरै रवै पानी। कदें निं वक्त दे दरेआ परें पवै पानी। हौसला छलकियै मेरा गै नास पुटदा ऐ। मनै च ठंडी रूहै दा मगर नवै पानी। धन्नवाद। बहुत बहुत शुक्रिया सुनील शर्मा जी तुंदा, बड़ी खूबसूरत गजल दे शेर असेंगी सुनाए। थोह्ड़ा जेहा सिग्नल दी प्रॉब्लम होंदी ऐ एह्दे च, क्योंकि ऑनलाइन कार्यक्रम ऐ, पर फिर बी असें पूरा आनंद लेआ ऐ। हून में जिस शायर गी बुलान जा करना, ओह् न जनाब रतन दोशी जी। आखदे न, "कली कशबो केसर तुस ओ, साढ़े ते परमेश्वर तुस ओ।" जनाब रतन दोशी जी। क्या बात, वाह, वाह, वाह। रतन होर आई गेदे न? आई गेदे न सर, पर इ'नें म्यूट कीता अपने आप। म्यूट। रतन दोशी जी, अनम्यूट हो ना। वीडियो बी ऑफ कीते दा शायद। अच्छा, इ'यां करो, तुस फिर अग्गें चलो, बाद च दिक्खी लैएओ। चलो, ठीक ऐ। बहरहाल, रतन दोशी जी शायद अनम्यूट न। हून में गुजारिश करा करना मोहतरमा विजया ठाकुर जी गी कि ओह् आखदियां न, "था बजोगी मौसमै ब'रना सदा, एह् हुनर साढ़ा जे अस जरदे फिरे।" क्या बात, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। मोहतरमा विजया ठाकुर जी बड़ी कुंगली ते खूबसूरत गजल आखदियां न। में उ'नेंगी गुजारिश करा करना जे ओह् अपना कलाम प्रस्तुत करन। मैम, अपना भी अनम्यूट कर लो। मैडम, अपना इसी अनम्यूट करो। अनम्यूट। जी। हां। हां जी सर, सुनो। जी, जी। हां जी। नमस्कार सारें गी। भौर दे चुंडू बो रोना दिंदे नी। भौर दे चुंडू बो रोना दिंदे नी। आखदे ओठें पर हासा चाहिदा। ते इक शेर होर दिक्खेओ कि तरदे रौंह्दे न अक्खियें च चेचे सुआल। तरदे रौंह्दे न अक्खियें च चेचे सुआल, पर जनाबें गी इं'दी खबर की नेईं? क्या बात। में गजल पढ़नी आं। गजल पढ़ने दी इजाजत होऐ, तरन्नुम च पढ़ां, में घट्ट शेर पढ़गी। नेईं, तरन्नुम नेईं, ओह्दे टाइम मता लग्गना जे। इ'यां पढ़ो तुस। Okay, okay sir. कि चन्नै कन्नै सजदी रात, चिट्ट चटैनी छलदी रात। क्या बात। चन्नै कन्नै सजदी रात, चिट्ट चटैनी छलदी रात, चेतें जिसलै फेरा पाया, चेतें जिसलै फेरा पाया, चुप्प खड़ोती चलदी रात। क्या बात। चेतें जिसलै फेरा पाया, चुप्प खड़ोती चलदी रात, ते कलियें दी कोई आस खिड़ी जा, कलियें दी कोई आस खिड़ी जा, कतरा कतरा घलदी रात। क्या बात है, क्या बात है, बहुत क्या बात। शुक्रिया बहुत बहुत। ते कलियें दी कोई आस खिड़ी जा, कतरा कतरा घलदी रात। ते सुन्न मसुन्ने नैने अंदर, सुन्न मसुन्ने नैने अंदर, लप लप कज्जल भरदी रात। वाह, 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 परतियै पढ़ेओ। हां। परतियै पढ़ेओ, बहुत खूबसूरत। सुन्न मसुन्ने नैने अंदर, लप लप कज्जल भरदी रात। ते चन्न चाननी खेढां खेढन, चन्न चाननी खेढां खेढन, पासा लैंदी परती रात। वाह, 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 वाह। चाननी, शुक्रिया सर। चन्न चाननी खेढां खेढन, पासा लैंदी परती रात। ते इत डुबदा, उत जाइयै चढ़दा। इत डुबदा, उत जाइयै चढ़दा। कन्नो कन्नी चलदी रात, इत डुबदा, उत जाइयै चढ़दा। ते कन्नो कन्नी चलदी रात, रड़क विजोगन दी बी बुझदी। रड़क विजोगन दी बी बुझदी, अक्खी अपनी मलदी रात। रड़क विजोगन दी बी बुझदी, अक्खी अपनी मलदी रात। ते चेतें जिसलै फेरा पाया, चुप्प खड़ोती चलदी रात। सुन्न मसुन्ने नैने अंदर, लप लप कज्जल भरदी रात। बहुत बहुत शुक्रिया। क्या बात है, क्या बात है, क्या बात। बहुत बहुत। विजया जी, क्या बात है, बहुत खूबसूरत। बहुत बहुत शुक्रिया सर, बहुत बहुत शुक्रिया। बहुत खूबसूरत कलाम विजया ठाकुर जी तुंदा, और बहुत बहुत शुक्रिया भी कि सुन्न मसुन्ने नैने अंदर लप लप कज्जल भरदी रात। क्या बात है, बहुत सुंदर, खूबसूरत आवाज भी, खूबसूरत गजल भी। जेह्ड़ी गल्ल में आखी कि कुंगला सुआतम दियां ते हैन गै विजया जी, लेकिन उंदी गजल भी मती कुंगली होंदी ऐ। मेरे स्हाब कन्नै अजें रतन दोषी जी, पवन जी होए न अनम्यूट? नेईं, नेईं सर, नेईं होए न। अच्छा, ठीक ऐ। में हून जिस शायर गी दावते सुखन देन जा करना, में ओह्दा छड़ा शेर पढ़ङ ते तुस सारे समझी जागे कि में कुसी दावत देन जा करना। छां भामें नेईं दिंदा मड़ेआ, फ्ही बी इसगी बड्ढ नेईं। छां भामें नेईं दिंदा मड़ेआ, फ्ही बी इसगी बड्ढ नेईं। इस नंगे बूह्टे पर आइयै हुट्टे पैंछी बौंह्दे न। जनाब अशोक अंबर जी, बिलावर थमां। सर, शुक्रिया सर। अशोक जी, तुसें गी कि तुस आओ, अपना कलाम असें सनाओ। जी सर, शुक्रिया, शुक्रिया, thank U. जी। ते गजल कोला पैह्लें इक शेर दिक्खेओ। मतलब इक शेर ऐ कि मनै इच पलदे भावें दी पटारी खोह्लियै रक्खी। मनै इच पलदे भावें दी पटारी खोह्लियै रक्खी। में सारें सामनै ही गल्ल सारी खोह्लियै रक्खी। वाह, वाह। ते मनै इच पलदे भावें दी पटारी खोह्लियै रक्खी। में सारें सामनै ही गल्ल सारी खोह्लियै रक्खी। फनाका टप्पेआ शीतल हवा दा नी कोई कमरै। बथ्हेरे चिर घरै दी हर दुआरी खोह्लियै रक्खी। खोह्लियै रक्खी। वाह, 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 वाह। फनाका टप्पेआ शीतल हवा दा नी कोई कमरै। वाह, वाह, बथ्हेरे चिर घरै दी हर दुआरी खोह्लियै रक्खी। क्या बात है। गजल दे त्रै चार शेर सर, इक मतला दिक्खेओ कि शैल करियै रूह उदै रंगें रंगोई लैन दे। शैल करियै रूह उदै रंगें रंगोई लैन दे। बलग हां सोचे दना उसदा मी होई लैन दे। शैल करियै रूह उदै रंगें रंगोई लैन दे। बलग हां सोचे दना उसदा मी होई लैन दे। ते शेर दिक्खो कि बिछड़ियै तेरे थमां फ्ही सबर गै करना छड़ा। बिछड़ियै तेरे थमां फ्ही सबर गै करना छड़ा। हून ते लग्गियै गलै मी रज्जी रोई लैन दे। वाह, वाह, वाह। वाह, क्या बात है, क्या बात है अशोक, क्या बात है। क्या कहने? शुक्रिया सर। कि बिछड़ियै तेरे थमां फ्ही सबर गै करना छड़ा, हून ते लग्गियै गलै मी रज्जी रोई लैन दे। शेर दिक्खेओ सर, कि नीठड़े थाह्रा गी नी फ्ही दिक्खना उस परतियै। नीठड़े थाह्रा गी नी फ्ही दिक्खना उस परतियै, मर्तबा उच्चा उसी इक बार थ्होई लैन दे। थ्होई लैन दे। नीठड़े थाह्रा गी नी फ्ही दिक्खना उस परतियै, मर्तबा उच्चा उसी इक बार थ्होई लैन दे। ते लाजमी सोचें ते किरदारें च निखरी औग प्यार। लाजमी सोचें ते किरदारें च निखरी औग प्यार, रंजशें आह्ली मनै चा मैल धोई लैन दे। वाह, वाह। लाजमी सोचें ते किरदारें च निखरी औग प्यार, रंजशें आह्ली मनै चा मैल धोई लैन दे। ते सर शेर दिक्खो कि राम दे किरदार गी सौखा नभाई लैंगा अ'ऊं। अच्छा, मिसरा। राम दे किरदार गी सौखा नभाई लैंगा अ'ऊं। पैह्ले मेरे अंदरा रावण फकोई लैन दे। वाह, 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 वाह। वाह, वाह, वाह। क्या बात है। कमाल दा शेर, कमाल दा शेर। परतियै पढ़ेओ। सौखा नवाई लैगा अ'ऊं। राम दे किरदार गी सौखा नवाई लैगा अ'ऊं। पैह्लें मेरे अंदरा रावण फकोई लैन दे। बहुत बढ़िया। क्या बात है। पैंछिया, पैंछिया, निं छोड़ेआ तूं आलड़ा अपना अजें। पैंछिया, निं छोड़ेआ तूं आलड़ा अपना अजें। बिगड़दे मौसम दियां नीतां बंदोई लैन दे। वाह, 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 वाह। पैंछिया, निं छोड़ेआ तूं आलड़ा अपना अजें। बिगड़दे मौसम दियां नीतां बंदोई लैन दे। क्या बात है। मक्ता गजल दा। अच्छा। इसने कैसी उलझना अंबर, अजें निं बाह्र जा। इसने कैसी उलझना अंबर, अजें निं बाह्र जा। आंधी आपे छाया बाह्र, इसगी थम्होई लैन दे। ते शैल करियै रूह उदै रंगैं रंगोई लैन दे। बलग हां सोचे दना उसदा मी होई लैन दे। शुक्रिया sir, thank you, thank you. Ashok जी, कमाल है, कमाल है अशोक जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। वाह, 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 वाह। बहुत अच्छी गजल, बहुत अच्छी गजल। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अशोक अंबर जी, बहुत बहुत शुक्रिया तुंदा इन्नी खूबसूरत गजल प्रस्तुत करने दा। कि राम दे किरदार गी सौखा नभाई लैंग में, पैह्ले मेरे अंदरा रावण फकोई लैन दे। क्या बात है, क्या बात, बहुत सुंदर। और अंबर जी, डोगरी गजल गी तुंदे कोला बहुत बड़ियां उम्मीदां न। बहुत बहुत शुक्रिया अंबर जी। हुन में जिस शायर गी, thank U sir. जिस शायर गी दावते सुखन देन जा करना, ओह् आखदे न कि रोज बाह्रें खूब लमकी जा'रना, रोज बाह्रें खूब लमकी जा'रना, हून मेरे अंदर धर मिगी। हून मेरे अंदर धर मिगी। बिंद, हून मेरे बिंद अंदर धर मिगी। वाह। जनाब डॉक्टर, अच्छा है, बहुत अच्छा। जनाब डॉक्टर जसरैना जी, मेरी मोहतबाना गुजारिश ऐ तुसें गी जे तुस आओ ते अपना कलाम प्रस्तुत करो। शुक्रिया सर। इक गजल दा इक मतला ते इक हुस्ने मतला दिक्खेओ। जी। कि मोड़ियै, मोड़ियै एह् नैन कु'न दसदा मिगी? मोड़ियै एह् नैन कु'न दसदा मिगी? काश, इस नजरी अ'ऊं लभदा मिगी। मोड़ियै एह् नैन कु'न दसदा मिगी? काश, इस नजरी अ'ऊं लभदा मिगी। ते एह्दा हुस्ने मतला ऐ कि रोज भामें जैह्र गै पचदा मिगी। अच्छा। रोज भामें जैह्र गै पचदा मिगी। कु'न कदूं मंदर कुसै रखदा मिगी? शायद मेरी आवाज नहीं आवा दी ऐ सर। आ दी ऐ, आ दी ऐ। आ दी ऐ, आ दी ऐ। हां, आवा दी, आवा दी, आवा दी ऐ। शेर पढ़ो। इक गजल दे किश शेर दिक्खेओ कि केह् होआ होग शैह्र मेरै एह्, केह् होआ होग शैह्र मेरै एह्, इक सारे बगैर चेह्रै एह्। हां, अच्छा। केह् होआ होग शैह्र मेरै एह्, इक सारे बगैर चेह्रै एह्। ते शेर ऐ कि अग्ग खीसै च पान दे मासा। अग्ग खीसै च पान दे मासा, मत बसुर्ती च सुर्त फेरै एह्। मत। वाह। अग्ग खीसै च पान दे मासा, मत बसुर्ती च सुर्त फेरै एह्। वाह, वाह, वाह। बहुत अच्छा। ते अगला शेर ऐ कि हत्थ ल्हाने बगैर बी दाने। हत्थ ल्हाने बगैर बी दाने, फ्ही कि'यां पौन गात तेरै एह्? हत्थ ल्हाने बगैर बी दाने, फ्ही कि'यां पौन जात तेरै एह्? लो फड़ी उल्लुऐ मगर की ऐ? लो फड़ी उल्लुऐ मगर की ऐ? छोड़, फिरदे न रोज न्हेरै एह्। वाह। केह् होआ होग शैह्र मेरै एह्, इक सारे बगैर चेह्रै एह्। वाह। इक गजल दे दो त्रै शेर होर दिक्खेओ कि औग एह् बे-अकार किस कारी? औग एह् बे-अकार किस कारी? हून अपनी नुहार किस कारी? वाह। अच्छा। सोच ही रोज सक्खनै साह्नै। सोच ही रोज सक्खनै साह्नै, एह् भरे दा बजार किस कारी? बहुत अच्छा भाई। वाह, वाह। सोच ही रोज सक्खनै साह्नै, एह् भरे दा बजार किस कारी? फ्ही मना एह् कठेरना कुसै? फ्ही मना एह् कठेरना कुसै? आदमी तार-तार किस कारी? ते इक शेर ऐ कि गास दा अंत सोचदा रौंह्दा। गास दा अंत सोचदा रौंह्दा, पंछियें दी डुआर किस कारी? वाह, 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 वाह। गास दा अंत सोचदा रौंह्दा, पंछियें दी डुआर किस कारी? ते इक शेर दिक्खेओ कि हा जि'यां बाह्र आह्लड़ै अंदर, हा जि'यां बाह्र आह्लड़ै अंदर, आह्लड़ै दे बचार किस कारी? औग एह् बे-अकार किस कारी? हून अपनी नुहार किस कारी? शुक्रिया सर। वाह, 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 वाह यश। डाक्टर यश रैना जी अपनी गजल प्रस्तुत करा करदे हे कि गास दा अंत सोचदा रौंह्दा, पैंछियें दी डुआर किस कारी। बहुत खूबसूरत शेर सर। डाक्टर यश रैना जी, बहुत बहुत शुक्रिया तुंदा, इन्नी खूबसूरत गजलें दे किश शेर असेंगी तुसें सनाए और साढ़ी महफिल गी बारौनक कीता। हून में जी पवन जी दोशी जी अनम्यूट होए न। दोशी जी। जी। दोशी जी। नहीं सर, पहले आए हैं। हां जी, हां जी, हां जी। हां जी, दोशी जी। हां जी। तुंदा वीडियो नहीं आ दा, दोशी जी। तुंदा वीडियो नहीं आ दा, दोशी जी। हेलो। सर, आउट होई गे न ओह्। अच्छा। चलो, अगला। चलो, चलो, अग्गें। आइए। ठीक है, आइए दोशी जी। रतन दोशी जी हाजर न? नहीं, ओह् नहीं आ दी, नहीं इंदी आवाज। चलो, में नेक्स्ट शायर गी हां, अग्गें चलो, फिर दिक्खने आं। हून में जिस शायर गी सादा देन जा करना, ओह् कुसै तारुफ दे मोहताज नहीं हैन। उंदा इक शेर मिगी दो मिसरें च इ'यां लगदा ऐ जि'यां मेरी जिंदगी दा सुखना जन बनी गेदा ऐ। ओह् आखदे न कि हर बारी तुस मिलदे, फ्ही बी हर बारी। हर बारी तुस मिलदे, फ्ही बी हर बारी, इ'यां जि'यां पैह्ली बारी दिक्खा ना। जनाब सुजीत होश बड़सली जी, में उ'नेंगी मोहतरमाना गुजारिश करङ जे औन ते अपना कलाम सनान। जनाब सुरजीत होश बड़सली जी। शुक्रिया, शुक्रिया बेगाना साहब, बहुत बहुत शुक्रिया। कुछ इक परानी गजल दे शेर न, ज्यादा परानी ते नहीं ऐ, ते इक बिल्कुल नमीं गजल दे शेर कुछ सनागा। इरशाद। मतलब कि हर संझा अ'ऊं लागर होई, सौ सौ गल्ल बचारी लैना। हर संझा अ'ऊं लागर होई, सौ सौ गल्ल बचारी लैना, पर भ्यागा दियां रश्मां दिक्खी मुड़ियै पैर पसारी लैना। वाह, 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 क्या बात है, क्या बात है, वाह, वाह। हर संझा अ'ऊं लागर होई, सौ सौ गल्ल बचारी लैना, पर भ्यागा दियां रश्मां दिक्खी मुड़ियै पैर पसारी लैना। ते शेर ऐ इक, दिक्खेओ ललित सर, कि जुआ पेदे डंगर मेरे, मी फिरा दे अपने पिच्छें। हां जी। जुआ पेदे डंगर मेरे, मी फेरा दे अपने पिच्छें। अ'ऊं भोला जे सोचा करना, अ'ऊं डंगरें गी चारी लैना। चारा करना। क्या बात है, क्या बात। मेरे, मी फेरा दे अपने पिच्छें। अ'ऊं भोला जे सोचा करना, अ'ऊं डंगरें गी चारी लैना। वाह। ते हां, शेर सर। है कि नेईं? मेरे मकदे शैह्रा अंदर एह् तूं कैसा बूह्टा लाया? वाह, वाह। मेरे मकदे शैह्रा अंदर एह् तूं कैसा बूह्टा लाया, जेह्दी छां बैठे दा अ'ऊं सूरज गी ललकारी लैना। वाह। वाह। जेह्दी छां बैठे दा अ'ऊं सूरज गी ललकारी लैना। ते क्या बात, क्या बात। शेर ऐ कि अ'ऊं डुब्बने पर आया जिसलै। हां। अ'ऊं डुब्बने पर आया जिसलै, टल्ले धागे लेइयै डुब्बेआ। हां। अ'ऊं डुब्बने पर आया जिसलै, टल्ले धागे लेइयै डुब्बेआ। बैह्म बड़ा हा, राम दे नांऽ पर अ'ऊं पत्थरें गी तारी लैना। वाह, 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 वाह। वाह, वाह। डुब्बने पर आया जिसलै, टल्ले धागे लेइयै डुब्बेआ। वाह, वाह। बैह्म बड़ा हा, राम दे नांऽ पर अ'ऊं पत्थरें गी तारी लैना। तारी लैना। ते हर संझां अ'ऊं लागर होई सौ सौ गल्ल बचारी लैना, पर भ्यागा दियां रिश्मां दिक्खी मुड़ियै पैर पसारी लैना। पसारी लैना। ते इक होर गजल दे थोह्ड़े जेह् शेर न कि चलो छंटेआ ऐ किश रातीं दा न्हेरा, कम्म करने आं। चलो छंटेआ ऐ किश रातीं दा न्हेरा, कम्म करने आं। कम्म करने आं। खड़ोता बाह्र फ्ही आई सवेरा, कम्म करने आं। चलो छंटेआ ऐ किश रातीं दा न्हेरा, कम्म करने आं। खड़ोता बाह्र आई फ्ही सवेरा, कम्म करने आं। ते थकी जन्ने तनै शा, पर कदें बी मन नेईं थकेआ। थकी जन्ने तनै शा, पर कदें बी मन नेईं थकेआ। थकेवें गी थकाई बी बथेरा कम्म करने आं। वाह, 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 वाह। थकी जन्ने तनै शा, पर कदें बी मन नेईं थकेआ। वाह, वाह। थकेवें गी थकाई बी बथेरा कम्म करने आं। ते कुतै बाला गेआ खिसकी, कुतै उग्गल चघाई जा। कुतै बाला गेआ खिसकी, कुतै उग्गल चघाई जा। नधाड़ी दर, कुतै चौंदा मनेरा, कम्म करने आं। वाह। कुतै बाला गेआ खिसकी, कुतै उग्गल चघाई जा। नधाड़ी दर, कुतै चौंदा मनेरा, कम्म करने आं। ते विचारो, होर दुनिया दे बड़े कीते, तां केह् मिलेआ? विचारो, होर दुनिया दे बड़े कीते, तां केह् मिलेआ? मेरी मन्नो, जे हुन किश रोज मेरा कम्म करने आं। विचारो, होर दुनिया दे बड़े कीते, तां केह् मिलेआ? मेरी मन्नो, जे हुन किश रोज मेरा कम्म करने आं। शेर ऐ कि एह् कुक्कड़ ठुंग बीरें बहादरें गी शोभदी नेईं ओ। एह् कुक्कड़ ठुंग बीरें बहादरें गी शोभदी नेईं ओ। भामें करना बनी दुश्मन, बडेरा कम्म करने आं। हां। वाह। एह् कुक्कड़ ठुंग बीरें बहादरें गी शोभदी नेईं ओ। भामें करना बनी दुश्मन, बडेरा कम्म करने आं। ते आखरी शेर ऐ कि दिला मत हौसला ढायां, गलाई किश बी नेईं थ्होना। दिला मत हौसला ढायां, गलाई किश बी नेईं थ्होना। बनी लै लक्ख, उठ शाबाश शेरा, कम्म करने आं। वाह, वाह। दिला मत हौसला ढायां, गलाई किश बी नेईं थ्होना। बनी लै लक्ख, उठ शाबाश शेरा, कम्म करने आं। चलो छंटेआ ऐ किश रातीं दा न्हेरा, कम्म करने आं। खड़ोता बाह्र आई फ्ही सवेरा, कम्म करने आं। बहुत बहुत शुक्रिया जी। वाह, वाह, वाह। खड़ोता बाह्र आई फ्ही सवेरा, कम्म करने आं। सुरजीत जी, तुस मेरे बड़े पसंदीदा शायर ओ और बहुत बहुत शुक्रिया सर। तुंदी गजल दा मैं कायल आं। बहुत बहुत शुक्रिया सुरजीत होश बड़सली जी, बहुत खूबसूरत कलाम तुसें दो गजलें दा, इक गजल दे कुछ शेर ते इक मुकम्मल गजल असेंगी सनाई। बहुत बहुत शुक्रिया सर। सर, रतन दोषी होर आई गे सर। आई गे ना? हां जी, आई गे न ते पढ़ाई लैओ इं'दे कोला। जनाब रतन दोषी जी, बड़ी देर लाई ओड़ी तुसें औंदे औंदे। नमस्कार जी। हां, नमस्कार। कली कशबो केसर तुस ओ, साढ़े ते परमेश्वर तुस ओ। वाह। शुक्रिया, शुक्रिया। एह् रतन दोषी जी दा शेर ऐ, जेह्दे राहें में उ'नेंगी दावते सुखन देन जा करना। जनाब, तुसेंगी गुजारिश ऐ कि तुस अपना कलाम प्रस्तुत करो। जनाब रतन दोषी जी। गजल दे चंद शेर न जी। इरशाद। बालियै दिलै गी दीनी कर ते सेही। पालने गी दीनी। ओह् कर ते सेही, जां मकदे बरेतै गी तूं तर ते सेही। बालियै दिलै गी दीनी कर ते सेही, जां मकदे बरेतै गी तूं तर ते सेही। मरने तै बार-बार जिया करना, जीने गी तै इक बार मर ते सेही। मर ते सेही, क्या बात। मरने, वाह। जीने गी तै इक बार मर ते सेही। वाह। आवाज टुट्टी आ दी ऐ। ना, ना, आवाज नहीं आ दी। शायद सिग्नल घट्ट ऐ। जा तुगी तां। रतन जी, रतन जी, आवाज नहीं आ दी तुं'दी। सुनने दे। आवाज बिल्कुल नहीं आ रही। वीडियो बंद करो, वीडियो बंद करो। सुनने। रतन जी। रतन जी, आवाज नहीं आ रही। Hello, hello. एह् ना, सिग्नल वीक ऐ। नहीं, वीडियो बंद करन ना। नहीं, नहीं, वीडियो बंद करने कन्नै कक्ख नहीं होना सर, सिग्नल ही नहीं ऐ। वीडियो ज्यादा सिग्नल लैंदा ना। हेलो, रतन जी। सुशील जी। जी। तुस अग्गें चलो, फिर इं'दा जेकर आई जाग ते फिर पढ़ाई लैगे, नेईं जेल्लै आग, जिस बेल्लै बी आग। माफी चाह्न्नां में, रतन दोशी जी, तुं'दे कोला, क्योंकि तुं'दी आवाज बिल्कुल नेईं साढ़े तक आ करदी, इस करी अस तुं'दी पूरी गजल नेईं सुनी पाए। तो में अगले शायर गी इस करी दावते सुखन देन जा करना। साढ़े अगले शायर न जनाब राज मनावरी जी। टुरी टुरी, टुरी आई खड़ोत हत्थै पर। टुरी टुरी, टुरी आई खड़ोत हत्थै पर, शरीर बुज्झै दा, भड़का दी जोत हत्थै पर। वाह। जनाब राज मनावरी जी। राज जी, अपना अनम्यूट करी लैओ। अनम्यूट करी लैओ। अजें बी नहीं आ दी आवाज। राज जी। अपना स्पीकर ऑन करो। सर, इं'दा आपूं गै इ'नें कीते दा, सर। हां, होई गेआ, होई गेआ, होई गेआ। होई गेआ ना? हां जी सर, होई गेआ, होई गेआ, डन। गजल दा मतला ऐ, जी। सफर दी सांझ लेई, सफर दी सांझ लेई मंगना भ्याल बाहू शा। सफर दी सांझ लेई मंगना भ्याल बाहू शा। बाहू शा। में अगली बाहें दा पुच्छा ना हाल बाहू शा। क्या बात। सफर दी सांझ लेई मंगना भ्याल बाहू शा, में अगली बाहें दा पुच्छा ना हाल बाहू शा। देखना, साहिबे सदर शेर देखना, मेरी गति च रकावट दा कोई थाह्र नेईं, मेरी गति च रकावट दा कोई थाह्र नेईं, में रोक प्हाड़ शा सिक्खी ते चाल बाहू शा। मेरी गति च रकावट दा कोई थाह्र नेईं, में रोक प्हाड़ शा सिक्खी ते चाल बाहू शा। दुआर लैती ही धुप्प निग्घी इक। वाह। दुआर लैती फग्गन शा धुप्प निग्घी इक, ते कन्नै मंगेआ हा मुश्की गुलाल बाहू शा। बाहू शा। मुश्की गुलाल, अच्छा। दुआर लैती ही फग्गन शा धुप्प निग्घी, ते कन्नै मंगेआ गुलाल बाहू शा। एह् देखना हजूर आखिरी साहब, खबर मिली ही। जी, जी, इरशाद, इरशाद। खबर मिली ही, नेईं रौंह्दा। खबर मिली ही जे उत्थै हून ओह् रौंह्दा, में अपने शैह्र दा नेईं रौंह्दा। बाहू शा। खबर मिली ही। हां। वाह। खबर मिली ही जे उत्थै हून ओह् नेईं रौंह्दा, में अपने शैह्र दा हाल बाहू शा। बाहू शा। क्या बात है। वाह। फिर अगली गजल इक होर दिक्खेओ कि मलांदा रौंह्दा हा कजरी घरेह् ओह् रेतू इच। बलांदा हा सजरी घरेह् ओह् रेतू इच, पता निं लोड़दा रौंह्दा हा केह् ओह् रेतू इच। पता निं लोड़दा। सजरी घरेह् ओह् रेतू इच, पता निं लोड़दा रौंह्दा हा केह् ओह् रेतू इच। तो शेर दिक्खना कि जि'नें लखाए हे बन्ने, ओह् आर पार गे। इरशाद। जि'नें लखाए हे बन्ने, ओह् आर पार गे, जि'नें बरेत लखाई ही, रेह् ओह् रेतू। ओह् रेह्। जि'नें वाह, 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 वाह। ओह् आर पार गे, वाह। जि'नें बरेत लखाई ही, रेह् ओह् रेतू इच। ओह् जिस फखर हा, ओह् जिसगी फखर हा मुक्ता तवी दी भौड़ें पर। ओह् जिसगी फखर हा मुक्ता तवी दी भौड़ें पर, पता निं की नेईं तुपदा सनेह् ओह् रेतू इच। पता निं की नेईं तुपदा सनेह् ओह् रेतू इच। अगला शेर दिक्खना कि ना चलोभियें कीता, ना धुप्प दे सेकें। ना चलोभियें कीता, ना धुप्प दे सेकें, जनेह् पानियें अंदर, जनेह् रेतू इच। हाँ, हाँ, क्या बात है, वाह, वाह, क्या बात है। क्या बात, क्या बात, क्या बात। वाह, वाह, वाह। क्या बात। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे। ना धुप्प दे अच्छा शेर है। वाह। धुप्प दे सेकें, जनेह् पानियें अंदर, जनेह् रेतू इच, किले बनाए हे रेतू दे जिंदे पुरखें राज। किले बनाए हे रेतू दे जिंदे पुरखें राज, अजें बी लोड़दे रौंह्दे न थे ओह् रेतू इच। रेतू इच। किले बनाए हे रेतू दे जिंदे पुरखें राज, अजें बी लोड़दे रौंह्दे न थे ओह् रेतू इच। मलांदा रौंह्दा हा सजरी घरेह् ओह् रेतू इच, पता निं लोड़दा रौंह्दा हा केह् ओह् रेतू इच। रेतू। अच्छा। अस सुना करदे हे कर्नल राज मनावी जी गी। बिच बिच थोड़ी जेही सिग्नल कट होने दी वजह कन्नै कुछ आवाज च रुकावट आ दी ही, लेकिन फिर भी असें दो गजलां तुंदियां मुकम्मल सुनियां न, बड़ा मजा आया। मनावी साहब, तुसें एह् बड़ा खूबसूरत शेर आखेआ कि सफर दी सांझ लेई मंगना भ्याल ब्हाऊ शा, सफर दी सांझ लेई मंगना भ्याल ब्हाऊ शा, में अगली ब्हाएं शा पुच्छा ना हाल ब्हाऊ शा। बहुत बहुत शुक्रिया कर्नल राज मनावी जी दा। हुन में गुजारिश करा करना जनाब पूर्ण चंद्र शर्मा जी गी, जेह्ड़े आखदे न कि जदूं चादर एकी कोरी ही तां सांभी पूंजी टुरदे रेह्। जदूं चादर एकी कोरी ही तां सांभी पूंजी टुरदे रेह्, हुन मीना नेईं कोई दागें दा, केईं लगदे रेह्, केईं टुरदे रेह्। जनाब पूर्ण शर्मा जी। मैं शर्मा जी। जनाब पूर्ण चंद्र शर्मा जी। सर, अनम्यूट। हाँ, होइए, होइए। नहीं आ रही आवाज, ठीक नहीं। आ दी। पूरन जी, आवाज नहीं आ रही। इंदी ठीक ही आवाज, की होया यकदम? पैह्ले ठीक आ दी ही। शर्मा साहब। हां जी, हां जी। हुन आई जनाब, आवाज आई ऐ? पैह्ले तो, हां, हुन आ दी ऐ, पैह्ले बी ठीक आ दी ही, पता नहीं केह् होया बिच, हुन ठीक आ दी ऐ। अच्छा जी। पढ़ो, पढ़ो। अच्छा। पता नहीं। जदूं कोई धान नहीं पौंदी ऐ बैल। सिग्नल प्रॉब्लम है जी, सिग्नल प्रॉब्लम है बहुत उत्थे। पवन जी, सिग्नल दी गै प्रॉब्लम ऐ जां कुछ प्रॉब्लम ऐ? सारें दी आवाज दी जी कुछ गड़बड़ आ दी ऐ। पवन जी। हां जी सर, पवन सर। जी। जी सर, सर। में आखेआ, इस सारें दी आवाज च कुछ प्रॉब्लम आ दी ऐ, कुछ ओह्दे च ते नहीं, कोई सैटिंग च ते नहीं प्रॉब्लम आई एह्दी? नहीं, नहीं, सैटिंग च नहीं सर। पैह्ले बिल्कुल ठीक आ दियां हियां आवाजां, बिल्कुल। सर, हुन आवा दी आवाज? बिच बिच आ दी। हां जी सर, आवा दी आवाज हुन? कनैक्शन ओह्दे कन्नै ते ओह् माइक दा कनैक्शन। नेईं, माइक यूज करा दे, वायरलेस माइक यूज करा दे, शायद ओह्दी वजह कन्नै कुछ डिस्टर्बेंस ऐ। हां, बस, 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 उ'ऐ प्रॉब्लम होआ दी ऐ। हां जी, हां जी, पूरन जी बोलो, तो कोई आवाजां बी आ दियां न, कोई खड़-खड़ दियां तुं'दा, कोई तुस ला दे ओ कोई कनैक्शन के? हां जी, हां जी, मैं ठीक ऐ, हून ठीक ऐ सर, आवाज आ दी ऐ? नेईं, नेईं, बिल्कुल नेईं। नेईं आई? नेईं, कुछ गड़बड़ ऐ उत्थै होआ दी। पैह्ले ठीक ही, सब कुछ ठीक हा। इसलै ते म्यूट ऐ। हून म्यूट इ'नें ने आपे कीता सर। एक्चुअली वायरलेस दा माइक लाने दी केह् जरूरत ऐ? तू आखना दा, तुस ओह्दे पर दिक्खा दे ओ, अपने मोबाइल दे बिच, ते सिद्धा लीड लाओ कन्नै, ते कन्नै कन्नै लाओ माइक। हां, फिलासफी मारदे लोक। एह् प्रोग्राम जाना 1.5 घैंटे दा 2 घैंटे। अच्छा, ठीक ऐ। हून कोई 2 घैंटे दा प्रोग्राम नहीं है, सागर जी। हां जी, आई ऐ सर आवाज? आवाज? हां, हून आई ऐ। हां, हून आई ऐ। शुक्रिया सर, शुक्रिया। हां जी, हून ठीक ऐ। गजल दा मतला पेश ऐ जी। हां जी, गजल दा मतला पेश ऐ। जी, जी। जदूं कोई ढान लेई पौंदी ऐ बैरन खरक कंधें गी। जदूं कोई ढान लेई पौंदी ऐ बैरन खरक कंधें गी, राले ओपरे दुए निं पांदे फर्क कंधें गी। शेर जी, मलावे शैल हे भामें ते नीहां डूंह्गियां बड़ियां। मलावे शैल हे भामें ते नीहां डूंह्गियां बड़ियां। कुतै कोई बित्थ होनी जो करी गेई गरक कंधें गी। शेर जी, बटेके ढासने ढारें लुआरे बिंद रोके निं। बटेके ढासने ढारें लुआरे बिंद रोके निं। जतन कीते बथेरे पर दना निं फर्क कंधें गी। खीरी शेर ऐ जी। हां जी। मैं कैसा थे हा लाबारस, मैं कैसा थे हा लाबारस। पूरन जी, तुस जेह्ड़ी तार ऐ ना तुं'दी साउंड आह्ली, उसी ल्हाओ नेईं। ठीक ऐ सर। तुं'दी जेह्ड़ी साउंड आह्ली तार ऐ ना, उसी ल्हाओ नेईं। ठीक ऐ जी। बोलो। मैं कैसा थे हा लाबारस, मैं कैसा थे हा लाबारस, चबक्खी ढेर कूड़ें दे। मैं कैसा थे हा लाबारस, चबक्खी ढेर कूड़ें दे। लताड़ी लोक लंघदे रेह्, करांदे जरक कंधें गी। ते मक्का हजरत जी, चकांदे चंद बस्ती दे खड़ोते भैंचदे पूरन। चकांदे चंद बस्ती दे खड़ोते भैंचदे पूरन। सड़क शैह्‌रै दी जंदी जो करी गेई नरक कंधें गी। इक होर गजल दे दो चार शेर, अर्जुन जी। हां, इत्थै केह्ड़ा आवा? हून सर, आवा दी आवाज ठीक ऐ? हां जी सर, आवाज आवा दी ऐ? पूरन जी, खड़खड़ होआ दा ऐ, तुं'दी जेह्ड़ी तार ऐ ना साउंड आह्ली, ओह् हिल्ला दी ऐ। हां जी, हां जी सर। तुं'दे बोलदे हिल्ला दी ऐ। अच्छा सर, हून ठीक ऐ जनाब? ल्हा देओ। हां, हून ठीक ऐ, लेकिन इ'यां गै रौह्ग ते। बोलो। ठीक ऐ सर। तुसें झल्ल रस्तै खलारे निं होंदे, तां कुर्ते दे इन्ने लंगारे निं होंदे। वाह। तुसें झल्ल रस्तै खलारे निं होंदे, तां कुर्ते दे इन्ने लंगारे निं होंदे। आरसी साहब, शेर। इरशाद, इरशाद जनाब। मेरा आलड़ा बी ते होना हा टीसी। मेरा आलड़ा बी ते होना हा टीसी, जे तिल्ले तुसें किश खलारे निं होंदे। वाह। ते शेर ऐ जी, चनोंदे निं पत्थर जे मैह्लें दी नीहें। चनोंदे निं पत्थर जे मैह्लें दी नीहें। शेर ऐ जी, कुतै सलगदी अग्ग इ'यां बी इत्थै, कुतै सलगदी अग्ग इ'यां बी इत्थै, एह् भांबड़ निं उठदे, चंगाड़े निं होंदे। ते मक्ता अर्ज ऐ जी, तेरी आड़ पूरन जे खंदे निं खेतर, तेरी आड़ पूरन जे खंदे निं खेतर, तेरे खेतरें तां जुआड़े निं होंदे। शुक्रिया जी। वाह, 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 वाह। पूर्ण चंद्र जी शर्मा जी, बहुत बहुत शुक्रिया तुंदा। तुंदी गजलां दो दे शेर साढ़े तगर पुज्जे न। मलावे शैल हे भामें ते नीयां डूंह्गियां बड़ियां, कुतै कोई बित्थ रेही होनी, करी गेई गरक कंधें गी। कमाल दा शेर ऐ। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। बहुत अच्छा। तो बहुत बहुत शुक्रिया, पूर्ण चंद्र शर्मा जी तुंदा, तुसें असेंगी समां दित्ता और अपनी रचना कन्नै असेंगी सराबोर कीता। हून आरसी साहब, अध्यक्ष महोदय, अगर इजाजत होऐ ते में किश शेर अपनी गजल दे तुंदे सामनै इरशाद करना चाहना, पेश करना चाहना। बिल्कुल, बिल्कुल, में बलगा ना। तुंदे शेर नहीं आए सामने। जी, जी, इरशाद। शैह्र मेरै जो होंदे पंगे, बेचन आया। वाह, वाह, वाह। अच्छा, वाह, वाह। शैह्र मेरै जो होंदे पंगे, बेचन आया, किश इक रौला, किश इक दंगे, बेचन आया। क्या बात। वाह, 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 वाह। शैह्र मेरै जो होंदे पंगे, बेचन आया, किश इक रौला, किश इक दंगे, बेचन आया। क्या बात है। और फिर देखना कि रंगें चाढ़ा रोज मरक्खे बदली बदली। रंगें चाढ़ा रोज मरक्खे बदली बदली, चेहरे होई गे सब बदरंगे, बेचन आया। बेचन आया। रंगें चाढ़ा रोज मरक्खे बदली बदली, चेहरे होई गे सब बदरंगे, बेचन आया। और खास के पैह्लें शैल नुहारें गी में बेची खादा। वाह, वाह, अच्छा, वाह, वाह, बहुत अच्छा मिसरा जी। क्या बात है, क्या बात है। क्या बात है। पैह्लें शैल नुहारें गी में बेची खादा, हून माड़ियें शीशे कंघे बेचन आया। वाह, वाह। हाय, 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 हाय। परतियै पढ़ो। परतियै पढ़ेओ। क्या बात है, बहुत अच्छा शेर है, बहुत अच्छा शेर है। सुशील जी, बहुत अच्छा शेर। जिंदाबाद। पैह्लें शैल नुहारें गी में बेची खादा, हून माड़ियें पर शीशे कंघे बेचन आया। वाह, वाह। साधुवाद, साधुवाद। वाह, वाह, वाह। और शुक्रिया सर। इक शेर खास के शब्दें दे सब लाबे मेरी भुक्ख चली गई। शब्दें दे सब लाबे मेरी भुक्ख चली गई। शब्दें दे सब लाबे मेरी भुक्ख चरी गई। हत्थ बचे दे हे किश नंगे बेचन आया। वाह, वाह, वाह। वाह, वाह। क्या बात, क्या बात, क्या बात। बहुत शुक्रिया। क्या बात, क्या बात। शब्दें दे सब लाबे मेरी भुक्ख चरी गई, हत्थ बचे दे हे किश नंगे बेचन आया। क्या बात। और न्हेर बजारै तांगें दी इक शम्मा बाली। अच्छे। न्हेर बजारै तांगें दी इक शम्मा बाली, सुखने दे दो चार पतंगे बेचन आया। वाह, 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 वाह। क्या बात है, बहुत अच्छा, बहुत अच्छा। न्हेर बजारै तांगें दी इक शम्मा बाली, सुखने दे दो चार पतंगे बेचन आया। और आखिरी शेर, जो जिस्में दी कंधें पर गै रेह् पलमोंदे। श्याम जी। तुस डोगरी शायरी दे आभूषण हो जी। वाह, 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 वाह। क्या बात। जो जिस्में दी कंधें पर गै रेह् पलमोंदे, में सारे यार लफंगे बेचन आया। वाह, वाह। हाय, हाय, हाय। परती पढ़ेओ। जो जिस्में दी कंधें पर गै रेह् पलमोंदे, में सारे ओह् यार लफंगे बेचन आया। और मक्तआ गजल दा कि बाद बगाना तेरै कुस हे जाम पलाने। हाँ, हाँ। वाह जी वाह। बाद बगाना तेरै कुस हे जाम पलाने। पलाने। में गजलें दे सुक्के संगे बेचन आया। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। शिव जी दोबारा, शिव जी दोबारा। वाह, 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 वाह। क्या सुशील जी दोबारा। काफिया, कमाल काफिया इस्तेमाल कीता जी, वाह, वाह, वाह। बाद बगाना तेरै कुस हे जाम पलाने, में गजलें दे सुक्के संगे बेचन आया। हाय, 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 हाय। क्या बात है सर, वाह, वाह। क्या बात है। वाह। सलाम है, सलाम है। बाना साहब, थुआढ़ा मुकाबला नहीं। सलाम, सलाम। शुक्रिया सर, शुक्रिया। शैह्र मेरै जो होंदे पंगे, बेचन आयां। किश रौला, किश दंगे, बेचन आयां। बेचन आयां। क्या बात, क्या बात, वाह। कोई कम्म नेईं लब्भा। क्या बात। हून में, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया, बहुत नवाजिश। हून में जिस शायर गी दावत-ए-सुखन देन जा करना, ओह् बी कुसै तारुफ दे मोहताज निं हैन। हिंदुस्तान दे बेहतरीन संगीतकार ते डोगरी गजल, दी गजल इक तोहफा, जनाब श्याम साजन जी आखदे न, अस साधक अपनी ईना दे, अस सक्के अपनी रत्तू दे। अस साधक अपनी ईना दे, अस सक्के अपनी रत्तू दे, फट्ट जिन्ने ज्यादा लगदे रेह्, उन्ने गै ज्याले होंदे रेह्। क्या बात है। फट्ट जिन्ने ज्यादा लगदे रेह्, उन्ने गै ज्याले होंदे। ज्याले होंदे। जनाब श्याम साजन जी, मुअद्दबाना गुजारिश ऐ कि तुस अपना कलाम प्रस्तुत करो ते असेंगी सराबोर करो। जनाब, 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 अर्ज करां, थुआढ़े बाद पढ़ना बड़ा मुश्किल होई जंदा, सुशील बगाना साहब, थुआढ़े बगैर पढ़ना। मेरी आवाज ठीक आ दी है ना? ओ, फर्स्ट क्लास, बस इ'यां गै रक्खेओ। Getting me, sir, getting me? आ दी है ना ठीक? हां जी। बस इ'यां गै रक्खेओ, इस्सै तरीके कन्नै। Right sir, right sir. मसले, मसले अनसंभे बनदे रेह्। वाह। मसले अनसंभे बनदे रेह्, अस बी मतवाले होंदे गे। वाह। मसले अनसंभे बनदे गे, अस बी मतवाले होंदे गे। नित पच्छ दिलै गी लगदे रेह् ते कागज काले होंदे गे। वाह, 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 वाह। क्या बात है, क्या बात है। मसले अनसंभे बनदे रेह्, अस बी मतवाले होंदे गे। नित पच्छ दिलै गी लगदे रेह् ते कागज काले होंदे रेह्, होंदे गे। शेर दिक्खेओ के जेठा दी धुप्पें बी साढ़ी छाती दे हाड़ नेईं सुक्के। जेठा दी धुप्पें बी साढ़ी छाती दे हाड़ नेईं सुक्के। चेतें दे डिग्गल घिरदे रेह्, नैनें परनाले होंदे गे। वाह, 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 वाह। नैनें परनाले। चेतें दे डिग्गल घिरदे रेह्, नैनें परनाले होंदे गे। और एह् खास के अकली शा खाली हे जिन्ने, अस उन्ने गै बड़बोले। वाह, वाह, वाह। अकली शा खाली हे जिन्ने, अस उन्ने गै बड़बोले हे। मत मासा मासा औन लगी, ओठें पर ताले होंदे गे। ओहो, वाह, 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 क्या बात, क्या बात है श्याम जी। क्या बात आखी गई है। खाली हे जिन्ने, अस उन्ने गै बड़बोले हे। मत मासा मासा औन लगी, ओठें पर ताले होंदे गे। क्या अंदाज है आखने दा। क्या बात। क्या अंदाज है आखने दा। अस चौने चूकें दे राही, अस चौने चूकें दे राही, किश जोगी बी, किश भोगी बी। अस चौने चूकें दे राही, किश जोगी बी, किश भोगी बी। फलोहार बी ठुंगदे रेह् सज्जना, कन्नै गै नाले होंदे गे। वाह, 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 वाह। फलोहार बी ठुंगदे रेह् सज्जना, कन्नै गै नाले होंदे गे। ते जनाब, शेर दिक्खो कि गर्मी शा जिन्ना डरदे हे, उन्ना गै परसा पौंदा हा। गर्मी शा जिन्ना डरदे हे, उन्ना गै परसा पौंदा हा। जिन्ना अस ठरदे रेह्, उन्ने मूंह जोर स्याले होंदे गे। वाह, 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 वाह। जिन्ना अस ठरदे रेह्, उन्ने मूंह जोर स्याले होंदे गे। फ्ही ऐसा बेला बी आया, हर चीज परानी पौन लगी। चेते बी धुंधले पौन लगे, अक्खीं बी जाले होंदे गे। वाह, वाह। और आखिरी शेर के, हुन धूफ ते बत्ती करना बी, हुन धूफ ते बत्ती करना बी साढ़े गित्तै किश मुश्कल हा। इक खसूसन दिक्खेओ जी एह् शेर, हुन धूफ ते बत्ती करना बी साढ़े गित्तै किश मुश्कल हा। सुखने जे नित नित मरदे रेह् ते अस सतकाले होंदे गे। वाह, वाह। सुखने जे नित नित मरदे गे ते अस सतकाले होंदे गे। नित पच्छ दिलै गी लगदे रेह् ते कागज काले होंदे। काले होंदे रेह्, वाह। बहुत अच्छे, बहुत अच्छे। क्या बात। बहुत खूब, बहुत खूब। शुक्रिया जी, मेहरबानी, शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया श्याम साजन जी। श्याम साजन जी ने अज्ज दो गजलां पढ़नियां हियां, पर साढ़ी इस समें दी, उ'नें पाबंदी गी मद्देनजर रखदे होई सर, कोई प्रॉब्लम नहीं, अद्धी बी पढ़ी सकदा हा पैह्लें, कोई गल्ल नहीं सर, लम्मा में करी में थोड़ा। Thank U, शुक्रिया। श्याम जी, श्याम जी। हां जी जनाब। शेर दोबारा पढ़ी देओ, आखिरी शेर। टाइम बड़ा होई जाना सर। पढ़ो, पढ़ो। कोई गल्ल नहीं, कोई गल्ल नहीं, पढ़ो तुस। गजल दे अग्गें टाइम दा कोई कीमत नहीं। हुन धूफ ते बत्ती करना बी साढ़े गित्तै किश मुश्कल हा। वाह, वाह। सुखने जे नित नित मरदे गे, सुखने जे नित नित मरदे रेह् अस, ते अस सतकाले होंदे गे। हां, क्या बात। बस दिलै गी लगदे रेह् ते कागज काले होंदे गे। शुक्रिया जी, मेहरबानी। क्या बात है सर, क्या बात है। Thank you very much, thank you very much जी, बहुत बहुत शुक्रिया। श्याम जी, सतकाले और नाले दा जेह्ड़ा काफिया तुसें इस्तेमाल कीता अपनी शायरी च, एह् अस चौने तरीकें दे राही। शायरी जेह्ड़ी ऐ डोगरी गजल दी, उ'नें पढ़ेआ नहीं ऐ। अस चौने चूकें दे राही, किश जोगी बी, किश भोगी बी। बात जाई करदी है। क्या बात है, क्या बात है। तुस म्यूट की नहीं करा दे? बहुत शुक्रिया श्याम साजन जी तुं'दा। हुन अस जिस शायर गी दावत सुखन देन जा करने आं, ओह् अज्ज दी इस गजल गोश्ठी दी अध्यक्षता करा करदे न। हिंदी, उर्दू ते डोगरी दे नामवर शायर न। पवन जी, कुछ आवाजां अनम्यूट करी ओड़ो। पवन जी, कुछ आवाजां आ दियां न होर, बाकी म्यूट करी ओड़ो। करी ओड़ेआ सर, करी ओड़ेआ। ओके। जिस शायर गी अस दावत सुखन देन जा करने आं, ओह् हिंदी, उर्दू ते डोगरी दे नामवर शायर न। अज्ज दी इस गजल गोश्ठी च ओह् अध्यक्षता करा करदे न, जनाब दीपक आरसी जी। मेरी मोदबाना गुजारिश ऐ जे ओह् अपना कलाम बी असेंगी सनान ते अज्ज दा अध्यक्षी भाशन बी साढ़े तक पजान। जनाब दीपक आरसी जी। बहुत बहुत शुक्रिया बेगाना साहब। जी। इक गजल दे शेर जी। पेश करा ना। मतला ऐ कि पैह्लें मेरे हत्थें ठूठा खाली दे। आहा। पैह्लें मेरे हत्थें ठूठा खाली दे, जी। फिर मिगी दरोआजे बाह्रा टाली दे। वाह। पैह्लें मेरे हत्थें ठूठा खाली दे, फिर मिगी दरोआजे बाह्रा टाली दे। आहा। तूं नामेदी रुक्खें दे सारे पत्तर झाड़। नामेदी रुक्खें दे सारे पत्तर झाड़, ब्हार दे औने दी मेदें हरियाली दे। वाह। वाह, वाह। झाड़, ब्हार दे औने दी मेदें हरियाली दे। जां ते रस्ता होर दे मेरे जनूनै गी। जां ते रस्ता होर दे मेरे जनूनै गी, जां इस रस्तै थां थां अड़चन बाली दे। वाह। जां ते रस्ता होर दे मेरे जनूनै गी, जां इस रस्तै थां थां अड़चन बाली दे। तो शेर दिक्खेओ कि देई दलासे टरकाना ऐ हर बारी, देई दलासे टरकाना ऐ हर बारी, इस ब्हारा ते पीड़ें दी भरमाली दे। देई दलासे टरकाना ऐ हर बारी, मेहरबानी। देई दलासे टरकाना ऐ हर बारी, इस ब्हारा ते पीड़ें दी भरमाली दे। वाह। तो इक शेर, अच्छा। कि भुक्खा गी बी दे हां नींदर दी गोली। भुक्खा गी बी दे हां नींदर दी गोली, घोट चाढ़ियै राती दना सुआली दे। वाह। भुक्खा गी बी दे हां नींदर दी गोली, घोट चाढ़ियै। घोट चाढ़ियै राती दना सुआली दे। तो गजल दा आखरी शेर कि डोबां नी सोह्नी गी पार पजाई आवां। डोबां नी सोह्नी गी पार पजाई आवां, इस बारी उस घड़े दी शकली ढाली दे। वाह, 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 वाह। डोबां निं। वाह, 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 वाह। डोबां निं। क्या बात है भाई, क्या बात है। सोह्नी गी पार पजाई आवां। वाह। वाह, वाह। डोबां निं, सोह्नी गी पार पजाई आवां। इस बारी उस घड़े दी शकली ढाली दे। वाह। इक हिरदा ऐ, आखरी शेर ऐ गजल दा कि इक हिरदा ऐ, किन्नी भीड़ ऐ बैठी दी। इक हिरदा ऐ, किन्नी भीड़ ऐ बैठी दी, अपने ताईं हिरदा खालम खाली दे। वाह। वाह। इक हिरदा ऐ, किन्नी भीड़ ऐ बैठी दी, अपने ताईं हिरदा खालम खाली दे। पैह्लें मेरे हत्थें ठूठा खाली दे, फिर मिगी दरोआजे बाह्रा टाली दे। क्या बात। जेकर बर्दाश्त करी सको ते दो तिन्न शेर इक गजल दे होर। तुं'दे हत्थ च कमान ऐ, मतलब, पढ़ो। अर्ज करां ना। तुस मालक ओ अज्ज दी गोश्ठी। दूर दूर कल्पना दे बीऽ खलारना। में दूर दूर कल्पना दे बीऽ खलारना, जज्बें दे फेर पक्खरू गासै डुआरना। वाह। में दूर दूर कल्पना दे बीऽ खलारना, जज्बें दे फेर पक्खरू गासै डुआरना। तो इक शेर दिक्खेओ कि जिसने मिगी एह् डोबना डूंह्गे समुंदरें, जिसने मिगी एह् डोबना डूंह्गे समुंदरें, उबरें थमां में उसगी ऐ तरना सखारना। हाय, हाय, हाय। वाह, वाह। जिसने मिगी एह् डोबना डूंह्गे समुंदरें, उमरें थमां में उसगी आं तरना सखारना। बडलै गै टंगी ओड़ना, बडलै गै टंगी ओड़ना फ्ही सूरजै गी गास। आवाज आवा दी ऐ? हां जी, आ दी, आ दी। बडलै गै टंगी ओड़ना फ्ही सूरजै गी गास। होंदी ऐ रात चन्न गी बेह्ड़ै तुआरना। वाह, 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 वाह। वाह। जी। आरसी साहब, आवाज नहीं आ दी तुंदी। आरसी साहब शायद आउट होई गे। आउट होई गे न? हां, मिगी लगदा उं'दे कोलों एग्जिट आह्ला बटन दबोई गेआ। बटन दबोई गेआ उं'दे कोल। हां, कोई, हैलो। आई गे, आई गे न, आई गे न। आई, आई। दीपक सर? हां, बंडा ना रास। जी, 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 जी। हां जी, जी, बोलो सर, बोलो। आवाज आ रही है? बिल्कुल सर, बिल्कुल, बोलो, तुस बोलो। बंडा ना रास चाएं दी कोकां भरी भरी। बंडा ना रास चाएं दी बुक्कां भरी भरी। नकसान सब समेटियै खीसे च भरना। वाह। जी, आरसी साहब, आवाज म्यूट होई गेई ऐ। दीपक सर? हेलो। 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 हां, दीपक सर, बोलो, बोलो सर। तुं'दा आवाज बिच म्यूट होई जा री। अब बिच बंद होई जा दी। तुं'दा वीडियो बी बंद होई गेदा। बंडा ना रास चाएं दी। हां जी। बुक्कां भरी भरी। बंडा ना रास चाएं दी बुक्कां भरी भरी। नकसान सब समेटियै खीसे च भरना। भरना। तो गजल दा आखिरी शेर ऐ कि कोली दी जी, आवाज नहीं आ दी दीपक जी। दीपक जी, आवाज नहीं आ दी। पवन जी, केह् गड़बड़ ऐ? पता नहीं सर, इन्नी देर धोड़ी ते ठीक ऐ, हून पता नहीं केह् होआ इ'नें, कुछ सिग्नल दा। सिग्नल कट्टी होना। पैह्लें तो वीडियो बी हा, पूरी गोश्ठी च उं'दे वीडियो बी हा। दीपक सर? सर, तुं'दा वीडियो बी ऑफ ऐ, दीपक सर। जेह्दी आवाज मेरी? आवाज आ री, बिच कट्टी-कट्टी आ दी सर। वीडियो बी ऑफ होई गेदा तुं'दा। वीडियो कि'यां ऑफ होई गेआ? हां, हून तुं'दी आवाज ठीक ऐ। आवाज आ दी, लेकिन कुछ मिगी लगदा तुं'दे कोल कोई बटन जां ऑप्शन तो ओह् होई गेदा। दीपक जी, बोलो हां। नेईं सर, आउट होई गेदे। आइए। दीपक सर, बोलो। आवाज। हेलो। हां जी, हां जी सर, आवाज आ रही है, बस वीडियो ओह् ऐ, ऑफ ऐ। तुस बोलो सर। चलो, ठीक ऐ। हां सर, तुस आखरी बोलो। शेर ऐ गजल दा कि खोली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज। खोली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज। बंद बी इक रोज। में आए भाऽ गै बेचियै सौदा मकारना। वाह, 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 वाह। खोली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज। बहुत खूब। में आए भाऽ गै बेचियै सौदा मकारना। की बंद होई? कोई नेटवर्क दी प्रॉब्लम ऐ शायद। शायद। नेईं, नेईं, नेटवर्क निं, इं'दे कोल कुछ प्रैस होई गेआ, क्योंकि पूरी गोश्ठी च ते ठीक रेहा इं'दा वीडियो बी, बोला दे बी ऐ हे। इ'नें ते मैं पैह्लें पूरा ठीक रेहा, आवा दा हा सारा। हां, हून बी आ दा ऐ, हून बोलो हां। आवाज आ दी ऐ, तुस बोलो। हां जी। खोली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज। में आए भाऽ गै बेचियै सौदा मकारना। वाह, वाह। ते मता बेशक एह् बी उसने निं औना ऐ आरसी। एह् बी पता ऐ उसने निं आरसी। में नेईं, दोबारा। आउट। आइए। दीपक सर, तुं'दा कुछ ओह् प्रॉब्लम आ दी ते तुस आउट ते इन होआ दे सर। तुं'दे कोल उत्थै कोई ऐ सर? छेड़ेआ ऐ ते नेटवर्क निं ऐ सर, नेटवर्क होंदा ना, फ्ही तुं'दा ओह् होना हा, आवाज च प्रॉब्लम आ दी। एह् ते वीडियो बी ऑफ होआ ना सर। नेटवर्क दे ते साइन पूरे दे आ। इधर करो, इधर करो, इधर, ये इधर करो। ओके। सर, वाइंड अप करचै, टाइमिंग काफी होआ दी ऐ। हां, मेरे ख्याल च वाइंड अप करी लैन्ने आं। ठीक ऐ, तुस गै बोलो कुछ, गोश्ठी दे बारे च बोली ओड़ो, में शुक्रिया करी ओड़ङ। ठीक ऐ। इक बारी, पवन जी, इक बारी सर इ'नें दिक्खी लैओ। दीपक सर, तुस आए? दीपक सर? हां जी, हां जी। हेलो। नेईं सर, तुं'दी आवाज कटोआ दी सर। नेईं आवा दी। दीपक जी, इधर पर आओ, इधर पर आओ। इसी कट लाओ ना, इसी कट सर, दो जने कट्ठे ते नहीं बैठे दे कोई? इधर आओ। उधर, उधर। हून आवाज आ दी? हून आवाज आ दी? आवाज आ दी ऐ, पर कुछ गड़बड़ ऐ। नेईं सर, तुस, सुशील सर, बोलो तुस। फिर उधर तुस म्यूट करी, उ'नें म्यूट करी ओड़ो। हां, करी ओड़ो सर। म्यूट करी ओड़ो। चलो, सुशील जी, तुस करी ओड़ो। जी, जी। अफसोस ऐ, अज्ज दी इस गोश्ठी बारै जेह्ड़ी अध्यक्षता करा करदे हे जनाब दीपक आरसी जी, ओह् कुसै, क्योंकि ऑनलाइन कार्यक्रम ऐ, तो टैक्नीकल प्रॉब्लम होई सकदी ऐ, उं'दे सिस्टम च प्रॉब्लम होई सकदी ऐ जां नेटवर्क दी प्रॉब्लम होई सकदी ऐ। में ते उं'दी जगह नहीं बोलन लगा। में सिर्फ इन्ना आखना चाहना कि अज्ज दी गोश्ठी बेहतरीन गोश्ठी रेही ऐ, गजल गोश्ठी जेह्ड़ी अज्ज दी ही, बेहतरीन रेही ऐ। और एह्दे बारे च जेह्ड़ा किश उ'नें आखना हा दीपक आरसी जी ने, ओह् उ'ऐ आखी सकदे न। पर बहरहाल, कीर्ति ठाकुर इक नमां नांऽ हा साढ़े लेई उधमपुर थमां। असें उंदियां रचनां सुनियां न और में कीर्ति जी तुसें मुबारक दिन्ना, तुसें जेह्ड़ियां दो रचनां असेंगी सनाइयां न गजल दे रूप च, ओह् बेहतरीन हियां। सुनील शर्मा जी बड़े चिरै थमां, पवन जी, म्यूट निं कीता तुसें उ'नेंगी? पवन जी, अच्छा, मेरी आवाज ते आ दी ऐ ना? हां जी, हां जी। हां, तो सुनील शर्मा जी मते चिरै थमां गजल आखा करदे न और इंदे च गजलें दी खूबसूरती एह् ऐ जे एह् नमें रूपक ते नमें प्रतीक बरतदे न और बड़ा। पैह्लें आवाज ब्रेक होई, फिर वीडियो दी। हून आवाज ते सजरा होंदा ऐ और टेक्नोलॉजी अस पूरी चाल्ली। सुशील जी, दीपक होर लब्भा दे न? सर, एह् आए न। आए न। सुशील जी, दीपक होर लब्भा दे? हां, लब्भा दे, लब्भा दे सर, उ'नेंगी बोलन दो सर। हां जी, में उस वास्तै उ'नेंगी आखेआ में। हेलो। हून ते गजल बी खत्म होई। चलो, हून जो बी ऐ। तुस, दीपक जी। जी सर। तुस गोश्ठी दे बारे च अपने ख्यालात जाहिर करी देओ प्रधान दे तौर उप्पर। गोश्ठी दे बारे च इक ते, दीपक सर, तुस अपना दूआ फोन ऑफ करो, दूआ फोन ऑफ करो। दीपक सर दे कन्नै गै कोई दूआ फोन बी जूम। हां, उ'ऐ आखा ना। जी सुरजीत सर, जी, दीपक सर, तुस अपना फोन ऑफ करी ओड़ो, अपना फोन ऑफ करी ओड़ो। करी ओड़ो। जी, हून ठीक ऐ? हां जी, हून बिल्कुल ठीक ऐ। हां, ठीक ऐ, चलो। गल्ल ऐ कि नमीं आधुनिक टेक्नीक जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी हालात दे स्हाब कन्नै अपनाने गै पौंदी ऐ, लेकिन बड़ियां एह्दे च त्रुटियां बी होंदियां न, जेह्दे करियै बड़े व्यवधान आए न, बड़ी असेंगी परेशानी होई ऐ। पूरा कलाम नेईं सुनी सके जिस तरीके कन्नै सुनना चाहिदा हा। और जो उम्मीद ही इन्ने चिरे दी बलगा करदे। मेरी इक सलाह ऐ आरसी जी तुसें गी। जी, तुस जि'यां बैठे दे ओ, इ'यां गै बैठो और होर कुसै गी कोई हत्थ निं लान देओ कुसै बी चीजै गी, ते तुस अपनी अखीरली गजल इक बारी परतियै सनाई देओ। कागज लिया उद्धरा मेरा। हां, फिर इद्धर उद्धर कुछ करगे ओ ते खराब होई जाना। अगर कोई नेईं, में निं लांदा, में आपे गै पकड़े दा ऐ। हां, लेकिन कोई दूआ टैलीफोन निं लग्गना चाहिदा तुं'दे कोल, ना गै कोई दूआ स्क्रीन लग्गना चाहिदा। असें बिल्कुल निं लाए दा हा, एह् में लैपटाप उप्पर करा दा हा, फोन निं कीते दा में अपना। हां, हून ठीक आ दा। देओ। गजल सनाई देओ इक ते फिर बोली देओ थोह्ड़ा। एह्, में दूर दूर कल्पना दे बीऽ खलारना, जज्बें दे फेर पक्खरू गासै डुआरना। क्या बात है। वाह, वाह। जिसने मिगी एह् डोबना डूंह्गे समुंदरें, उमरें थमां में उसगी आं तरना सखारना। क्या बात है, क्या बात है। जिसने मिगी एह् डोबना डूंह्गे समुंदरें, डूंह्गे समुंदरें। उमरें थमां में उसगी आं तरना सखारना। क्या बात है। बडलै में टंगी ओड़ना फ्ही सूरजै गी गास। क्या बात है। बडलै में टंगी ओड़ना फ्ही सूरजै गी गास। होंदी ऐ रात चन्न गी बेह्ड़ै तुआरना। क्या बात है। तो बलने पर जेक आई जां सूरज बी खौफ खा। वाह। बलने पर जेक आई जां सूरज बी खौफ खा। जे ठार जां बनी फिर सीतै बी ठारना। वाह। बलने पर जेक आई जां सूरज बी खौफ खा। जे ठार जां बनी फिरी सीतै बी ठारना। क्या बात है। बंद होई गेआ। हां, कट्टी। तो शेर है कि बंडा ना रास चाएं दी बुक्कां भरी भरी। बंडा ना रास चाएं दी बुक्कां भरी भरी, नकसान सब समेटियै खीसे च पारना। वाह। तो आखिरी शेर ऐ कि खोह्ल्ली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज। खोह्ल्ली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज, में आए भाऽ गै बेचियै सौदा मकारना। वाह, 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 वाह। खोह्ल्ली दी हट्टी बंद बी करनी ऐ इक रोज, में आए भाऽ गै बेचियै सौदा मकारना। आए भाऽ गै, क्या बात है। मक्ता हाजर ऐ कि एह् बी पता ऐ उसने निं औना ऐ आरसी। एह् बी पता ऐ उसने निं औना ऐ आरसी, फ्ही बी एह् बत्त आस दे फुल्लें सजारना। एह् बी पता ऐ उसने निं औना ऐ आरसी, फ्ही बी एह् बत्त आस दे फुल्लें सजारना। में दूर दूर कल्पना दे बीऽ खलारना, जज्बें दे फेर पक्खरू गासै डुआरना। वाह, वाह, क्या बात, क्या बात। अज्ज दा एह् कार्यक्रम इक पूर्णतः सफल इस करियै निं आखेआ जाई सकदा कि बड़ियां एह्दे च कमियां रेहियां कि सुनेआ निं जाई सकेआ पूरा कलाम। और थोह्ड़ा जेहा शायद नैट दी प्रॉब्लम कन्नै जो कुछ व्यक्त होना चाहिदा हा, ओह् पूरा व्यक्त होई निं सकेआ ते ना गै सुनने आह्ले तगर पूरा पुज्जेआ। लेकिन फिर बी चलो, जिन्ना कलाम सुनी सके अस, ओह्दा में जेह्ड़ा अंदाजा ला ना, जेह्ड़ा तखमीना जेह्ड़ा पूरा लग्गा दा कि डोगरी गजल अज्ज उस मुकाम उप्पर पुज्जी दी ऐ कि जित्थै असेंगी एह्दे उप्पर हून गर्व करने दा समां जेह्ड़ा ओह् आई गेआ साढ़े आस्तै। की कि जो अस अज्ज तकर सुनदे हे भई जो तजर्बात, जो गल्लां, जो ख्याल जेह्ड़े, जो मफहूम जेह्ड़े, खास करियै जेह्ड़ी भाशा चा गजल आई दी, जि'यां अरबी, फारसी चा औंदी, उर्दू च आई, ते उर्दू च जो ख्याल, जो मफहूम बजदे हे, ओह् शायद अज्ज साढ़े ओह् सफर साढ़ा जेह्ड़ा गजल दा, डोगरी दा, उत्थै पुज्जी गेआ कि ओह्दे च, ओह् ओह्दे कोला अग्गें निकला दी हून गल्ल कुतै कुतै। की के डोगरी च उस गल्ल दी एक्सपैक्टेशन असेंगी शायद 5 साल जां 10 साल पैह्ले इन्नी नेईं होई सकदी जिन्नी अज्ज दिक्खा ने। की के जिन्नी गजल इसलै लखोआ दी ऐ, ओह्दे च ऐसे ऐसे शब्द और ऐसे ऐसे मफहूम सामनै आवा करदे न, जेह्दे कन्नै असेंगी थोह्ड़ी जेही इक तसल्ली जेह्ड़ी ऐ, ओह् मनै च जेह्ड़ी ओह् घर कर लेई पेदी। अस थोह्ड़े जेह् एह् गौह् फील करन लगी पेदे, मसूस करन लगी पेदे आं कि भई गजल गी हून असें, लेकिन इक जेह्ड़ी ओह्दे च थोह्ड़ी जेही, में सुझाऽ ते निं आखी सकदा, में निवेदन करी सकना। पैह्ली ते एह् गल्ल ऐ कि मगोत्रा साहब दे सामनै में अपने आप गी एह् समझाना कि मिगी कोई अज्ज दंड थ्होआ ऐ थोह्ड़ा जेहा, की के जेह्ड़ा असें उं'दे कोला सुनना चाहिदा हा, ते असें केह् तुं'दे सामनै बोलना ऐ? अस ते कोई इन्ना सफर बी निं ऐ साढ़ा, ते ना गै कम्म ऐ। जो तुस असेंगी समझाई सकदे ओ, जो तुस अपने तजर्बात कन्नै असेंगी फैज़याब करी सकदे ओ, ओह् नेईं। चलो, फिर बी जो तुसें मिगी ड्यूटी दित्ती ऐ, में उसी नभाने दा प्रयत्न करा ना। ते आखने दा एह् थोह्ड़ा जेहा मेरा एह् ऐ कि में होर सुझाव बी निं देंग ऐ, लेकिन इक जरूर थोह्ड़ा जेहा निवेदन जेह्ड़ा ओह् करङ कि भई, गजल जेह्ड़ी ऐ खास करियै, ओह्दे च में पैह्ले बी केईं बारी आखी चुके दा कि ओह्दे च जो ओह्दे लवाजमात न, ओह् केईं जगह असेंगी इजाजत नेईं दिंदे हैन। कुतै कुतै बैह्र जेह्ड़ियां न, कुछ इक लफ्ज ऐसे अज्ज दी, केह् नां, गजलें च इक दो जगह होएआ बी ऐ। ओह्दे जित्थै शुरू च अस ओह् लफ्ज बन्नी गै निं सकदे जि'यां बज्झे न। अगर ओह् दिक्खी लैते जान ते शेर जेह्ड़े ओह् होर कमाल होई सकदे, की के शेर दा ख्याल ओह् ते ठीक ऐ, लेकिन गजल जेह्ड़ी अपनी फार्म लेइयै अगर मुकम्मल तौर पर आवै ते ओह्दे कन्नै गजल जेह्ड़ी ऐ ओह् होर सोह्नी, होर शैल, होर मजबूत होई सकदी ऐ। ते बाकी अज्ज दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह्दे च काफी लोक में पैह्ली बारी सुने न। कीर्ति मैडम ठाकुर जी, उ'नेंगी पैह्ली बारी सुनेआ में। यश होर जेह्ड़े पैह्ली बारी सामनै, इ'नेंगी सुनेआ में। इ'यां ते चलो गजलां इंदियां सुनी दियां हां, लेकिन बहुत अच्छी गजल लिखदे न। सुरजीत होश होर न। हून शाम साजन हुंदे बारे ते में कुछ आखी निं सकदा, उंदियां गजलां बड़ी कमाल। सुशील बेगाना हुंदियां गजलां जेह्ड़ियां, उंदे बारे में कोई सवाल निं करी सकदा। हां, इक चीज जेह्ड़ी होर ऐ, जेह्ड़ी खास, में बेगाना साहब कन्नै केईं बारी जिक्र करदा रौह्ना इस गल्ल दा, ते ओह् बी, की के असें चिंता रौंह्दी ऐ भई, लेखन जेह्ड़ा ऐ, ओह् कुत्थै जा दा ते कुत्थै जाना चाहिदा। ओह्दे, खास करियै जेह्ड़े, इक चीज गजल च होंदी ऐ, ओह् मतला होंदा। मतला दा जेह्ड़ा पल्लड़ा ऐ, ओह् म्हेशां सारे शेयरें कोला भारी होंदा। मतला गै इक कमाल ऐसी चीज ऐ जे ओह् अपने आप गी दसदा भई गजल दे अंदर केह् ऐ। ओह्दे पासै गी दो मिसरे जेह्ड़े न, ओह् मतला निं होई सकदा। इस करियै मेरी एह् बेनती, जेह्ड़े गजल कन्नै लोक शौक रखदे न लिखने दा और जिम्मेदारी समझदे न कि असें गजल च किश ना किश प्रयास करने न, किश ध्रुवे कायम करने न, ते उ'नेंगी एह् चाहिदा कि मतले पासै खास करियै थोह्ड़ा जेहा ध्यान देई लैन ते गजल जेह्ड़ी ओह् होर शैल निखरियै औग, जेह्दे पर डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् ज्यादा गौह् करी सकदी ऐ। में बहुत बहुत धन्नवादी आं डोगरी संस्था दा, प्रधान साहब प्रोफेसर ललित मगोत्रा जी दा, डोगरी संस्था दे औह्देदारें दा, सुशील बेगाना जी दा, ते बाकी अज्ज दे जेह्ड़े शायर शोरा जिन्ने बी इत्थै पढ़े न, जिनेंगी सुनी सकेआ, जिनेंगी नेईं बी सुनी सकेआ, उंदा बी मता मता धन्नवाद कि अज्ज उ'नें मिगी एह् अवसर दित्ता कि में उ'नेंगी बेहियै सामनै सुनी सकां ते अपनी उ'नेंगी सनाई सकां। बहुत बहुत मेहरबानी। शुक्रिया दीपक आरसी जी। जिसने मिगी ऐ डोबना डूंह्गे समुंदरें, उमरें थमां में उसगी आं तरना सखारदा। क्या बात है। बहुत खूबसूरत शायरी बी तुं'दे कोला असेंगी सुनने गी मिली ऐ और बहुत तुसें जेह्ड़ा तबसरा बी कीता ऐ अज्ज दी गोश्ठी बारै, गजल गोश्ठी बारै, हालांकि समें बड़ा होई गेदा हा, लेकिन अस तुं'दे शब्द सुनना चांह्दे हे। थोह्ड़ा जेहा बिच अड़चन जरूर आई ऐ, कोई गल्ल नेईं, एह् चलदा। जरूर आए न, चलो, चलो फिर। एह् टेक्निकल प्रॉब्लम ऐ। तो मेहरबानी सर तुं'दी, तुसें साढ़ी गल्लबात कबूल करी लेई, साढ़ा आखना कबूल करी लेआ। हून में खीर च तुं'दा सारे शायरें दा धन्नवाद करदे होई रस्मी तौर पर धन्नवाद करने लेई दोबारा खेचल देआ करना डोगरी संस्था दे प्रधान मानयोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी। सुशील बेगाना जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया मिगी बुलाने वास्तै। दरअसल टाइम बड़ा ज्यादा होई गेदा, जिन्ना साढ़ा वक्त हा ओह्दे कोला अस 40-45 मिंट अग्गें चली गेदे आं। तुस जानदे गै ओ कि अज्ज दी जेह्ड़ी गोश्ठी ऐ ओह्दे च असेंगी कुछ रकावटां आइयां न। इ'नें आखेआ बी ऐ हा दीपक आरसी होरें कि या ते मिगी रस्ता दे चंगे तरीके कन्नै, न ते रकावटां बनियै मेरे रस्ते च बेही जा। तो मिगी लगदा उप्पर आह्ले ने इं'दी ओह्की गल्ल सुनी लेई, शेर दा ओह्का हिस्सा सुनी लेआ उप्पर आह्ले ने, ते उ'न्नै जगह जगह अड़चनां असेंगी अज्ज दित्तियां। लेकिन इक गल्ल में जरूर आखना चाह्ङ कि असल च इक चीज होंदी ऐ, जि'यां इक गजल ऐ जां इक गजल करने दा इक दिल दे बिच जोश ऐ, उमंग ऐ गजल दा, गजल गोश्ठी करने दा, ते ओह् जेह्ड़ी स्पिरिट ऐ ओह् साढ़ी कायम रौह्नी चाहिदी। बाकी इस बारी थोह्ड़ी जेहियां अड़चनां आइयां न, पर अगले बारी कोशिश करगे, अस बी थोह्ड़ा सिक्खने आं कन्नै कन्नै, अगले बारी कोशिश करगे कि एह्कियां अड़चनां घट्ट कोला घट्ट आन ते लोक बद्ध कोला बद्ध गजल दा आनंद लेई सकन। गजल बड़ी खूबसूरत चीज ऐ शायरी दी। मिगी पुच्छो ते मिगी शायरी च सारे कोला मती पसंद गजल ऐ। और गजल ऐसी चीज ऐ जेह्ड़ी में निं लिखी सकदा, लेकिन मिगी सुनने च इन्ना मजा आंदा ऐ, एह्दा में इन्ना आनंद लैन्ना कि में तुसेंगी दस्सी निं सकदा। और में उम्मीद करना कि जेह्ड़े साढ़े सुनने आह्ले न, जेह्ड़े साढ़े दिक्खने आह्ले न, उ'नेंगी बी लब्भी गेआ होना ऐ कि एह् टैक्नीकल प्राब्लमां आ दियां न और उ'नें साढ़े कन्नै गै एह् सफर कीता ऐ। उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। उ'नें जेह्ड़े दिक्खा दे न सारे, जेह्ड़े साथी जि'नें पार्टिसिपेट कीता ऐ अज्ज, उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। इक गल्ल चेता रक्खेओ, अगर कुसै वजह करी तुं'दी गजल पूरे तरीके कन्नै नेईं पढ़ी जाई सकी, आवाज दे बिच कुछ अड़चनां आइयां न जां वीडियो कोई खराब होई ऐ, एह्दे कन्नै अपना दिल छोटा नेईं करेओ। एह् बड़ियां महफलां होनियां न। एह् हली ते असें शुरुआत कीती ऐ। दिक्खो कि'यां महफलें उप्परा महफलां, महफलें उप्पर महफलां होंदियां न। और अस डोगरी गजल गी उत्थूं तक दुनिया दे कोने-कोने तक पजागे। एह् मेरी गल्ल तुस चेता रक्खेओ। इसलेई अज्ज दे इस प्रोग्राम च तुं'दा सारें दा हिस्सा लैने दा बड़ा-बड़ा शुक्रिया। ते अग्गें इक अच्छे भविक्ख दी उम्मीद कन्नै अस इक दूए कोला विदा लैन्ने आं। बड़ा-बड़ा शुक्रिया। नमस्कार।